जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर नया ब्लॉग मा। त संगवारी, रोज आथन संगवारी हो परसाही, जिहाँ मेला बैठथे। त संगवारी हो, आज हमर वेल्डिंग काम के कहाँ तक पहुँचे हे, ओला आप मन ला दिखात हव, अउ का करत हन आज। त संगवारी हो, ये देखा, स्ट्रक्चर बना डारे हन धीरे धीरे करके। अउ त आज संगवारी हो, हमन बनात हन सीढ़िया, जो धीरे धीरे करके बनात हन, रेडीमेड सीढ़िया हे, राइस मिल के इसने बनथे संगवारी हो। त देखा, ये दे नीचे ले बनात आत हन, अउ हमन पहुँच गए हन ये ऊपर म। संगवारी हो, ये देख सकत ह, धीरे धीरे बनात जात हन, ये दे नाप जोख के बनात हन। त संगवारी हो, ये देख सकत ह, हमन सीढ़िया धीरे धीरे करके हमन कहाँ तक पहुँचे हुए हन। अउ ये देखा, मैं चढ़त जात हूँ ऊपर। त ये देखा संगवारी हो, एती बनना अभी बाकी हेवय। ये दे इहाँ तक पहुँचाना है हमन ला। अउ इहाँ तक तो बन गे हे, लगभग हमर आठ पक्की बन गे संगवारी हो। अउ देखा हमर सीढ़ी कैसे बने रहिथे, पाइप के बनात हवन वेल्डिंग मार मार के। अउ लेबल ये दे हमर रखे रखे हन संगवारी हो। त ई मेर चलत हे हमर वेल्डिंग काम। त संगवारी हो, ई मेर सीढ़ी बनाई चलत हे अउ पूरा बन जाही त आप मन ला दिखाहा कैसे दिखथे। अभी एती बनाना बाकी हे, त बनात हन संगवारी हो। संगवारी हो, ये दे हमर बनाई चलत हेवय, कैसे बनात हन, कैसे लगात हन, आप मन देखिया। हमर मैकेनिकल लाइन के लेवल पाइप, अउ ये दे हमर नाप जोख डारे हन, पत्ती जो लगाना है। अउ ये देखा संगवारी हो, एकदम बिल्कुल करेक्ट जात हे पानी हमर। पहले चिन्हा लगा लेथन एमा, ये दे लग गे चिन्हा संगवारी हो। अउ एला हमन वेल्डिंगो भी मार देथन। त संगवारी हो, आगी म खेले के काम ला करबो अब। त ये दे संगवारी हो, अब हमर जोड़ाई ह चलही। ये ह ईंटा जोड़ाई नो हे संगवारी हो, लोहा जोड़ाई हे। वइसनेच काम हे, मिस्त्री गिरी काम हे, एहू ह कोई अलग नहीं होय। ये दे हमर माल तैयार हेवय, काट खपट के। एकदम लाइन मिला के मारबो संगवारी हो। त देख सकत ह, हमर वेल्डिंग काम ला एक टाँका लगा दिए एती बर, अउ एहू के टाँका लगा दिए संगवारी हो, लंबा खींच देथन एला। बहुत ही मार देथन। ये हो गे संगवारी हो, एक ठा लग गे। ठीक है। तो संगवारी हो, टाँका लगा देथन। तो संगवारी हो, ये देखा, लगा डारे। अउ ये दूसरा भी ला रख देथन। ये दे, अउ लगाथन। अउ लगाबो संगवारी हो, चार ठी। बस लग गे संगवारी हो, वेल्डिंग मार देथन। देखा बा, ठीक है। नीचे मार। आ गए। तो संगवारी हो, लास्ट हमर सीढ़ी बनात हन। ये देखा, लास्ट पाया हम पहुंच गए हन। एकर बाद ऊपर जाबो। ये दे, ऊपर ऊपर चढ़ गए संगवारी हो, ऊपर ले कैसे दिखा देखा। ये दे पूरा बना डारेन सीढ़ी ला। ओकर बाद बनाबो संगवारी हो, ओमा चैनल लगाबो, ओदे दिखत हे तेमा। तब ओला काटे चलथन, फिर एहू ल फिट करबो। अउ थोकन म छुट्टी हो जाही, तभी चैनल वानल काट लेथन। त संगवारी हो, देखा, ये दे हमर सीढ़ी वाला तो काम हो गे लास्ट तक। ये दे, अउ का कहते हैं, हमन ये दे फेर दूसरा माल चढ़ा के जात महन। त संगवारी हो, देखा कैसे चढ़ात हन माल ला। त संगवारी हो, ये दे अब फिर चढ़ाबो, एमे से जोड़ना हे एला हमन ला। चा, तहूँ चढ़ना एक घोड़ी। देखा संगवारी हो, कत्ता मुश्किल से चढ़थे, एमा चढ़ाना हे। त संगवारी हो, 6 बज गए हे, अब जात हन घर। अउ मिलबो कल नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।